बाबा हा बना ले तपस्या करन जाय। कोना दीना खाइथे मोर गुड़े के चिउड़ा ला, मोर गुड़े के चिउड़ा ला, मोर सुआ हो, कोना दीना लांघना उपास। मोरी बाबा हा कोना दीना लांघना उपास। लो ना वो, नी झोंको। ये मन नी जाने गा गुरु बाबा। मोर सुआ हो, कोना दीना लांघना उपास। एहर खेत में बीज डालत हन। बाबा जी हर का कहिसे, जेहर खेत में बीज लगाथे, ओकर जो हे बहुत अकन फसल होथे अउ ओहर गरीबी नी रहे, अइसे कहे गए हे। अउ ये हिरदय रूपी खेत में जोन हर सतनाम के बीजा ला लगाही, ओहर भी गरीबी नी रहे। अउ जोन हर ये अनाज ला लगाही खेत में, ओहर भी गरीबी नी रहे। तो आवव संगवारी हो, खेत में हमन बीज लगान अउ थरहा लगान अउ गरीबी अपन दूर करन। अब जब तक हर हमन खेत में नइ लगाबो फसल, तब तक हमर गरीबी रही। अउ जेन हर गरीबी रहना नी चाहत हे, वो हर दान करही, तो हर गरीबी नी रही। अउ सतनाम के बीजा ला हिरदय रूपी में, सतनाम के नाम के बीजा ला हिरदय रूपी में बोए जाथे। अउ ये धान, चाउर, उरिद, मूंग, रहर, गेहूं, बाजरा, एला खेत में बोए जाथे। तो आवव संगवारी हो, अइसने सबो झन अपन खेत में बीज लगाव अउ गरीबी दूर करो। साहेब सतनाम, साहेब सतनाम, साहेब सतनाम। जनम का साथ है गुरुदेव तुम्हारा, गुरुदेव तुम्हारा। जनम जनम का साथ है गुरुदेव तुम्हारा, गुरुदेव तुम्हारा। नइ जानों मैं सेवा भक्ति ला, आए चरण तुम्हारा, आए चरण तुम्हारा। जनम जनम के साथ है गुरुदेव तुम्हारा, गुरुदेव तुम्हारा। मीरा सबरी ने भक्ति किया है गुरुदेव तुम्हारा, गुरुदेव तुम्हारा। जनम जनम का साथ है गुरुदेव तुम्हारा, गुरुदेव तुम्हारा। ध्रुव प्रहलाद ने भक्ति किया है गुरुदेव तुम्हारा, सतनाम तुम्हारा, सतनाम तुम्हारा, सतनाम तुम्हारा, गुरुदेव तुम्हारा। जनम जनम का साथ है गुरुदेव तुम्हारा, सतनाम तुम्हारा। बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। जतका सुनइया मन के घलो जय। दिया जला दे सतनाम के, सतनाम के हो बाबा, दिया जला दे सतनाम के। सतनाम के हो बाबा, दिया जला दे सतनाम के। सतनाम के हो गुरु, दिया जला दे सतनाम के। एक दिया जले बाबा गिरौदपुरी धाम, गिरौदपुरी धाम। एक दिया जले बाबा गिरौदपुरी धाम, गिरौदपुरी धाम। एक दिया जले बाबा गिरौदपुरी धाम, गिरौदपुरी धाम। एक दिया जले बाबा गिरपुरी धाम मा, गिरपुरी धाम मा। ये दूजे ज्योति जले बाबा छाता पहाड़े मा, छाता पहाड़े मा। दूजे ज्योति जले बाबा छाता पहाड़ मा, छाता पहाड़ मा। ये छाता पहाड़ मा बाबा, छाता पहाड़े मा, छाता पहाड़े मा। छाता पहाड़ में बाबा, छाता पहाड़ मा, छाता पहाड़ मा। ये तीजे ज्योति जल गे बाबा भंडारपुरी धाम मा, भंडारपुरी धाम मा। तीजे ज्योति जल गे बाबा भंडारपुरी धाम मा, भंडारपुरी धाम मा। ये तीजे ज्योति जल गे बाबा भंडारपुरी धाम मा, भंडारपुरी धाम मा। तीजे ज्योति जल गे बाबा भंडारपुरी धाम मा, भंडारपुरी धाम मा। ये भंडारपुरी धाम में बाबा, भंडारपुरी धाम मा, भंडारपुरी धाम मा। भंडारपुरी धाम में बाबा, भंडारपुरी धाम मा, भंडारपुरी धाम मा। ता नारी ना नारी नाना मोर सुआ हो तरी हरी ना नारी ना ना ना। तरी हरी ना नारी नाना मोर सुआ हो तरी हरी ना ना ना। ये चौथे ज्योति जल गे बाबा तेलासी पुरी मा हो, तेलासी पुरी मा। चौथे ज्योति जल गे बाबा तेलासी पुरी मा हो, तेलासी पुरी मा। ये चौथे ज्योति जल गे बाबा तेलासी पुरी मा हो, तेलासी पुरी मा। चौथे ज्योति जल गे बाबा तेलासी पुरी मा हो, तेलासी पुरी मा। तरी हरी ना नारी नाना मोर बाबा गा, तरी हरी ना नारी ना ना ना। तरी हरी ना नारी नाना मोर बाबा गा, तरी हरी ना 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 ना। ये पांचे ज्योति जल गे बाबा चटवापुरी धाम मा, चटवापुरी धाम मा। पांचे ज्योति जल गे बाबा चटवापुरी धाम मा, चटवापुरी धाम मा। ये पांचे ज्योति जल गे बाबा चटवापुरी धाम मा, चटवापुरी धाम मा। पांचे ज्योति जल गे बाबा चटवापुरी धाम मा, चटवापुरी धाम मा। तरी हरी ना नारी नाना मोर बाबा, तरी हरी ना नारी ना ना ना। तरी हरी ना ना नाना मोर बाबा, तरी हरी ना ना ना। ये छठे ज्योति जल गे बाबा कुआं बोड़े सारा मा, कुआं बोड़े सारा मा। छठे ज्योति जल गे बाबा कुआं बोड़े सारा मा, कुआं बोड़े सारा मा। ये कुआं बोड़े सारा बाबा, कुआं बोड़े सारा मा, कुआं बोड़े सारा मा। कुआं बोड़े सारा बाबा, कुआं बोड़े सारा मा, कुआं बोड़े सारा मा। ये तरी हरी ना नारी नाना मोर सुआना, तरी हरी ना नारी ना ना ना। तरी हरी ना नारी नाना मोर सुआना, तरी हरी नारी ना ना ना। ये सात ज्योति जल गे बाबा संत के हिरदे मा, संत के घरे मा। सात ज्योति जल गे बाबा संत के हिरदे मा, संत के हिरदे मा। ये सात ज्योति जल गे बाबा संत के हिरदे मा, संत के घरे मा। सात ज्योति जल गे बाबा संत के हिरदे मा, संत के घर मा। जहाँ सतगुरु करे हे निवास, तरी हरी ना नारी नाना मोर बाबा, तरी हरी ना नारी नारी ना। जहाँ संत के करे हे निवास, तरी हरी ना नाना मोर बाबा, तरी हरी ना। बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। परम पूज्य गुरु अमरदास बाबा की जय। परम पूज्य गुरु बालकदास बाबा की जय। परम पूज्य गुरु सोमेश बाबा की जय। गुरु बाबा मोर, काबर बनाए मनखे जात ला। जनम से लेके जीवन भर रोना, जनम से लेके जीवन भर रोना, रोई रोई काटे दिन अउ रात ला। सतगुरु बाबा मोर, काबर बनाए मनखे जात ला। गुरु बाबा मोर, काबर बनाए मनखे जात ला। तो संगी हो, संगवारी हो, संत जन हो, मनुष्य करा देखो, बहुत से गद्दा हे, रजई हे, अउ महल हे, घर हे, ओकर करा पहिने ओढ़े के एक से सेक, खाए पिए के एक से सेक, तो पर भी ओकर आँखी में नींद निये। अउ देखो पशु पक्षी, पशु पक्षी, गधा घोड़ा बइला भैंसा ला देखो, ना तो ओकर करा गद्दा निये, रजाई निये, ना ओइसने ताजमहल निये घर रहे बसे के, फिर भी ओकर आँखी में नींद हे अउ ओला बढ़िया कन सुत के उठथे, बढ़िया वो हर सतनाम के नाम 4 बजे ले गाथे अउ मनुष्य ला जगाथे। तो ओइसने प्रकार के सम्माननीय संत समाज हो, हमन ला जनम दे हे, ओकर बर जनम दे हे सतनाम सतपुरुष पिता हा। सतनाम के नाम के भजन करे बर अइसे गाहो भजन कीर्तन, तो तुहरो एक जीवन हर, तुहर करा गद्दा हे, रजई हे, तुहर करा ताजमहल हे, घर हे, तब तुहर एहर बढ़िया से जीवन हर व्यतीत होही। नहीं तो तुमन भी ओकर ले पशु पक्षी, गधा घोड़ा, बइला भैंसा ले गए बीते हो। अइसे करके सतनाम सतपुरुष पिता ह बताए हे। सतगुरु बाबा मोर, काबर बनाए मनखे जात ला। सतगुरु बाबा मोर, काबर बनाए मनखे जात ला। जनम से लेके जीवन भर रोना, जनम से लेके जीवन भर रोना, रोई रोई काटे दिन अउ रात ला। सतगुरु बाबा मोर, काबर बनाए मनखे जात ला। गुरु बाबा मोर, काबर बनाए मनखे जात ला। तो संगी संगवारी हो, ओकर बर बनाए हे ये मानव ला, ये मानव शरीर ला। केवल ही अइसने खाए अउ कमाए बर नइ बनाए। तो मेहर सब झन ला, आप मन खेत में आए हो अउ थरहा मारत हो एक किसान के, तो सब झन ला निवेदन हे, विशेष करके एक एक ठा सब झन के मुख से भजन हो जाए, तो शरीर हर जइसे हमन निर्मल जल हे ना, अभी हमन हर खेत में हन अउ इहाँ जल हे, अउ जल हर एकदम बढ़िया शांति देथे। वइसने बाबा जी के भजन हर शरीर ला शांति देथे। तो सबके मुख से एक एक ठा भजन हो जाए। चलो, कहाँ से शुरुआत करबो? तैयार हो जाओ बाबा जी के भजन गाए बर। गाना हे कि नहीं गाना हे? शरीर ला शांत करना हे संगवारी हो। माता मन, बहिनी मन, दीदी मन, दाई मन, तो भजन गाए बर तैयार हो जाओ। चलो शुरू करो। कहाँ से शुरू करबो? एक, दो, या आत्मा ल शांति नहीं करना हे तो चलो तुम्हार से शुरू हो जाए। फिर ले। नहीं, तुम्हार ले शुरुआत हो जाएगा। इसने एक एक ठा चलो भजन हो जाए, आत्मा शांति मिलही, बहुत बढ़िया शीतलता रही। काम करत सतनाम गुण गावो, ता कर भक्ति बहुत सुख पावो। काम करत करत जे ह भजन गाथे, वो काम हर ओला जियाने नी तकलीफ नी दे, अउ शरीर हर ओकर नी बिगड़े। कभू जिंदगी भर ओहर बूता करत रही अउ भजन करत रही, त ओकर शरीर ह ओकर बर नी बिगड़े। नहीं तो भजन नी गान ना तो शरीर बिगड़ जाथे। काबर मेहनत करे बर घाम में होथे ना, तो हमर जो मेहनत करत करत सतनाम के नाम में जो ध्यान लग जाथे, तो कतको बुता करहियो, 12-1 बज जाही, लेकिन घाम हर नी जियाने, थोरे जियानथे। नी जियाने लो वो। तो चलो भजन शुरू करो। ये गिरौधा जाबो गा, भंडारा जाबो गा, अपन गुरु के दर्शन पाबो ना। ये गिरौधा जाबो गा, ये भंडारा जाबो गा, अपन अपन गुरु के दर्शन पाबो गा। ये अपन गुरु के दर्शन ला पाबो गा, अपन गुरु के दर्शन ला पाबो ना। ये गिरौधा जाबो गा, ये भंडारा जाबो गा, अपन अपन गुरु के दर्शन पाबो गा। ये अपन गुरु के दर्शन ला पाबो गा, अपन अपन गुरु के दर्शन ला पाबो ना। ये गिरौधा जाबो गा, ये भंडारा जाबो गा, अपन अपन गुरु के दर्शन पाबो ना। चलो शुरुआत करो। जेन ला देखा दिहो रे लाला, कोन करा हवे गुरु बाबा। चल ना देखा देबे रे लाला, कोन करा हवे गुरु बाबा। चल ना देखा दिहो रे लाला, छाता पहाड़ में बैठे बाबा। चल ना देखा दिहो रे बेटा, छाता पहाड़ में बैठे बाबा। चल ना देखा देबे गा संतो, कोन मेरा बैठे गुरु बाबा हा। चल ना देखा देबे गा साहेब, कोन मेरा बैठे गुरु बाबा हा। कोन मेरा बैठे गुरु बाबा हा संतो, कोन मेरा बैठे गुरु बाबा हा। चल ना देखा देबे गा भैया, कोन मेरा बैठे गुरु बाबा हा। चल ना देखा देबे वो दाई, कोन करा बैठे गुरु बाबा। चल ना देखा देबे गा दाई, कोन करा बैठे गुरु बाबा। चल ना देखा दिहो रे लाला, छाता पहाड़ में बैठे बाबा। चल ना देखा दिहो रे बेटा, छाता पहाड़ में बैठे बाबा। चल ना देखा दिहो गा संतो, छाता पहाड़ में बैठे गुरु बाबा हा। चल ना देखा दिहो वो दीदी, छाता पहाड़ में बैठे गुरु बाबा हा। ये छाता पहाड़ में बैठे गुरु बाबा हा, दीदी, छाता पहाड़ में बैठे गुरु बाबा हा। चल ना देखा दिहो वो दीदी, छाता पहाड़ में बैठे गुरु बाबा हा। पहाड़ में बैठे गुरु बाबा हर गा, गुरु बाबा। छाता पहाड़ में बैठे बाबा, बाबा हर बैठे हे गा, बाबा हर बैठे। शुरू कर। सम्माननीय संत समाज हो, गिरौदपुरी धाम में भूथा बहरा करके हावे, 5 एकड़ के बहरा अइसे कथे, अउ हावे भी, अभी ले देखे बर मिलथे। ओमे बाबा जी हर 5 मुठा धान ला ओहर 1 एकड़ के बहरा में बोइस, अइसे करके कहे गे हे, कथे ग्रंथ पोथी पुराण में सुने बर मिलथे। अब बुजुर्ग सियान मन ओही कथे, तो आवव हमू मन हा एक खेत में हमन हा रोपा पलहा बीज लगात लगात के हिरदय रूपी खेत में सतनाम के नाम के अउ सद्ज्ञान के बीज लगात हन, तो हमर शरीर हर जइसे ये धरती माता हर बीज लगात हन।